जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया व्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 24 जून, दिन शनिवार, और आज हरे हमर गांव के स्पेशल डे, मतलब हरे बाजार। तो मोला तो बाजार के दिन बहुत अच्छा लगथे संगवारी हो। ऐसे लगथे कि आज कोई त्यौहार हरे, काबर कि बाजार के दिन गांव में एकदम चहल पहल और रौनक लगथे संगवारी हो। तो ऐसे लगथे कि कोई त्यौहार है आज, तो ऐसे तो मोला लगथे। हमर माँ गाँव में ना संगवारी हो, शुक्रवार के मार्केट रहे, तो फिर मैं अपन सहेली मन कर बोलूँ कि आज तो मार्केट हरे, आज तो बहुत स्पेशल डे हरे, ऐसे करके। तो फिर ये ला मैं हा एक कारण से बोलूँ कि मतलब वो संगवारी मन मोर देखत होही ना, तो मन जान डरही कि मैं काबर बोलूँ कि आज तो शुक्रवार हरे, आज तो बहुत अच्छा दिन हरे, मतलब बहुत अच्छा ही कुछ स्पेशल हरे करके। तो फिर मोर सहेली मन बताहू कि मैं ऐसे काबर कहत रहे हूँ और काबर कहा, मतलब वो समय। तो अगर मोर सहेली मन ला याद होही तो जरूर मोर कमेंट करके बताहू कि मैं ऐसे काबर कहूँ कि आज तो शुक्रवार हरे, बहुत फन डे हरे करके। जैसे ही शुक्रवार के दिन आए तो फिर मैं बोलूँ आज तो शुक्रवार हरे, आज तो मजा ही, ऐसे करके। तो मोर सहेली मन बताही, नेहा, लक्ष्मी, दुर्गा, रजनी, ममता, तो मैं काबर ऐसे बोलत रही हूँ, तेला कमेंट में बिल्कुल बताओ भाई। तुमन बताओ नहीं, वीडियो ला देखथो, लेकिन कमेंट कुछ भी नहीं करो। और एक झन मोर भाई है, वो हा मोला कमेंट करत रहिस हे कि दीदी तेहा बिना झिझक के बोले कर, ऐसे करके। तो भाई मैं हा अभी नया ब्लॉगिंग स्टार्ट करे हूँ, तो फिर बोले में थोड़ा दिक्कत होथे। और बोलत रहिस हे कि एक ही जगह में जाके शूटिंग करथस करके। तो मतलब मैं अपन आप ला छत में कंफर्टेबल महसूस करथों भाई, काबर कि घर के अंदर तो परिवार के सदस्य मन रथे ना, तो फिर बाहर छत में ऐसे लगथे कि कोई नहीं देखत हे, तो फिर मैं ये सब बोल पाथों। अगर घर के अंदर ब्लॉगिंग करूँ ना, तो मैं नहीं बोल पाऊँ। तो भाई बहुत बहुत धन्यवाद, तेहा मोला मतलब बता हस मोर बारे में। मैं तो यही चाहत हूँ कि मतलब मोर गलती ला बताए, ताकि मैं वो गलती ला सुधार सकूँ। तो धन्यवाद भाई मोला कमेंट करे बर। और बहुत झन संगवारी मन ह मोर वीडियो ला देखथे जरूर, लेकिन मोर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हे संगवारी हो। सब्सक्राइब करे बर बस 1 सेकंड के टाइम लगथे, बस सब्सक्राइब के बटन ला एक बार टच बस करना है। तो प्लीज़ सब्सक्राइब करहू मोर चैनल ला। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखाथों मैं अपन गांव के मार्केट ला। देखो हमर घर के पासेच में होथे एकदम। मोर मायके में नहीं होथे संगवारी हो, मोर मायके के साइड वाला गांव में होथे, जहां हमन पढ़े बर जात रहे हन। तो ऐसे लगे कि काश हमरो गांव में होतिस, तो फिर हमन भी, सॉरी, मार्केट जातेन ऐसे करके। लेकिन अब तो पास में होथे, फिर भी जा नहीं पान। वो देखो हमर गांव के मार्केट, सॉरी दिखत नहीं है। आप सब झन सोचत हो कि मोर चेला चंगुरिया मन कैसे नहीं दिखत हे संगवारी हो, तो वो मन हा गे हे मार्केट गुपचुप खाए बर और मोरो लिए भी लाही। तो आज के मौसम भी बहुत बढ़िया है, गर्मी बहुत कम हो गई संगवारी हो। अब ठंडी ठंडी मौसम है जो बहुत अच्छा लगथे। गर्मी में तो हालत ख़राब रहा है, रोज़ लाइट बंद, गर्मी बहुत परेशान लगे, लेकिन अब थोड़ा राहत है मौसम हा। और देखो संगवारी हो, हमर गाँव ह बाजार जात हे। बाजार जात हे। हाँ, अब ये पौधा ला का पौधा कथे, तुमन बताओ कमेंट में। शायद विद्यापति कथे, मैं जानथों ते हिसाब से विद्यापति। और एला मैं लगाए हूँ संगवारी हो, जब हमन ह गार्डन घूमे बर गे रहे ना, तो वहाँ से मैं चुरा के ला लगाए हूँ। खूब घना है मस्त। और एकर से अच्छा है नीचे, और एकर से भी घना वाला है एक और जो नीचे लगे हुए है। और ये देखो बहुत सुंदर है, मस्त लगथे यहाँ। ये पढ़ाई करन तो फिर एला पुस्तक, हाँ पुस्तक और कॉपी मन में दबा के रखे ना संगवारी हो, तुमन रखो ना, हमन तो रखत हन। और हाँ संगवारी हो, बार बार सब्सक्राइब करे बर कथे, ऐसे कही कि जेमन कर रहे हो तहु मन जाके मत चपक दहू, काबर कि एक ठो चैनल बस एक ही बार सब्सक्राइब करना रथे। तो फिर एक ही बार करहू। जेमन कर रहे हो तेकर मन के लिए तो बहुत बहुत धन्यवाद। और जेमन नहीं करे हो संगवारी मन ला बोलत हूँ कि घर के पानी गिरा संगवारी हो थोड़े थोड़े में। वीडियो ला लास्ट तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। ऐसने ही मया दुलार बनाए रखो, सपोर्ट बनाए रखो संगवारी हो, ताकि मैं हा आगे भी ऐसे ही ब्लॉगिंग अच्छा से कर पाऊँ, बिना झिझके, बिना हिचकिचाहट के सब कुछ बोल पाऊँ और मोर चैनल हा आगे बढ़ सके। तो धन्यवाद संगवारी हो।